जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, ओलगदन, एन घोख नन्दन का होरमर कोड़ेम रअदर होते, दव कोड़ेम रअदर होते। तो नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत कत्थायन, कत्थायन मने मनी व्याकरण। तो कत्थायन गही नम्है एवंदा डाड़ा मनी, तो कत्थायन गही नम्है मूंद गोटंग डाड़ा मनी। तो मूंद गोटंग डाड़ा मनी अदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत। कत्थायन, कत्थायन मने एन्दरा मनी व्याकरण। और व्याकरण गही नम्है कत्थायन गही एवंदा डाड़ा मनी, नम्है बिड़ना नू मनी कत्थायन, कत्थायन गही एवंदा डाड़ा मनी। तो कत्थायन गही एवंदा डाड़ा मनी, तो कत्थायन गही मूंद गोटंग डाड़ा मनी, तीन गो डाड़ा मनी। पहला एन्दरा मनी तोड़ घोख, अन्नेम दूसरा नंबर नू एन्दरा मनी बक, अन्नेम तीसरा नंबर नू एन्दरा मनी, तीसरा नंबर मनी बकपुन। इबड़न हिन्दी नू एन्दरा मना तोड़ घोख यानी वर्ण विचार, अन्नेम बक मने एन्दरा मनी, बक मने मनी शब्द, अरा बकपुन मने एन्दरा मनी, बकपुन गही हिन्दी मनी कली वाक्य। तो नम्है एक नंबरिया बिड़ना नू क्वेश्चन मेनी ची, मेन्ता मेनी ची, का कत्थायन एन्दरन बअनर और कत्थायन गही एवंदा डाड़ा मनी। तो कत्थायन गही मूंद गोटंग डाड़ा मनी, नाम इसन एरा हेलरकदत, तोड़ घोख यानी वर्ण विचार, बक यानी शब्द और बकपुन यानी वाक्य। तो वीडियो एकासे लग्गिया, लाइक ननके अरा कमेंट ननके तेंगके, होरमारिन इन्ना दव उल्ला।